गामां के मजाक देखण आळ्यां नै म्हारी राम राम। रोशनी। हाँ। चुटकुला सुणा दे। चुटकुला सुणा दूं? हाँ, सुणा। एक छोरा न्यू बोला, उनके पड़ोस में एक दादी लागै थी। हाँ। "अरे दादी, तुमने वो तेरे पोते का ब्याह कर लिया अर बेरा भी नहीं दिया तुमने तो।" हाँ। किसे नै भी नहीं बेरा पाट्या। न्यू बोली, "रे बेटा, छोटा सा ब्याह करया है गोद का ही।" हाँ। "हमने तो घरां घरक्यां नै कर लिया।" बोल्या, फिर बोल्या, "न्यू तो बता दे, मेरी काकी किसी का आई?" हाँ। न्यू बोली, "रे बेटा, सेकंड हैंड आई है।" आई, वा के हो सै? वा के हो सै? वा जो तलाक हो जा है, उसनै सेकंड हैंड लाग गया बोलण। आपां नै तो न्यू भी ना बेरा। अच्छा, दूसरे ब्याह दे। दूसरे ब्याह दे उसनै। हाँ, और वो बालक हुए जो वो उननै के बोले? उन बालकां नै न्यू बोलण है, इब देख जमाना। हाँ। और जो ऑपरेशन तै बालक हो ना, हाँ। उन्होंने कहा जो डोंकी के रास्ते तै कुदा दिए। अच्छा। हाँ, डोंकी के रास्ते तै कुदा दिए। हाँ। तो वे देख ले भैया। देख ले बालकां की चाल। बालकां की चाल देख ले। आपां नै क्यां का नहीं बेरा, न्यू रहा है दुनिया में। हाँ, ठीक है। हाँ। तो वे तो सेकंड हैंडां नै भी जोड़ी करके ले हैं। और बालक ब्याह तो जांदे नहीं। तो वे कहानी। इब कहानी सुणा दे तन्नै। तीन बाहणां की। अच्छा। हाँ। एक कै तीन लड़की थी। और माँ थी, बाप मर रहा था। हाँ। तो वे वो अपणा गुजारा करें, दिहाड़ी धूड़ी करके, ना भाई कोई था। अच्छा ही। हाँ। तो वे वो दिहाड़ी धूड़ी करे तो तीनों जवान होगी। हाँ। तो वो किते जान खेत में किसे का जमींदार का काम करने, तो वे लुगाई लुगाई यही तो जाते हो ना खराब। हाँ। आए, ओ गड़बड़ी होगी, इननै ब्यांहदे कोनी के। तो वा आण के अपणी माँ आगै न्यू कहवै, "आए माँ, हमनै तो रोज लुगाई ताने मारैं सैं, अक ब्यांहदे कोनी के, ब्यांहदे कोनी के।" न्यू बोली, "ए बेटी, कित्ते ब्याहवां, ब्योंत तो कोनी।" हाँ, ब्याहणी शान है। हाँ, ब्योंत कोनी बेटी, के करां? तो वे उन्नै न्यूए कई दिन हो गए बेचारी रोज न्यूए ताने सुणै। हाँ। तो एक दिन बैठ के ना, अर एक वा जो सी बड्डी नी थी, वा न्यू बैठ के रोण लागी। अच्छा। न्यू बोली, "हे मालिक, इसा के खोट करया हमनै? हम तीनों बाहण काम करां अर म्हारी गरीबी नहीं जांदी।" हाँ। अर दुनिया के ताने सुणां। बोले, "हम क्यूकर जिंदगी में जीवां, क्यूकर दुनिया में जीवां?" तो बेबे उननै न्यू बैठी रही, वा मान ले आधी रात होगी। हाँ। कती न्यू बेचारी रोवै कोई, कोई हाथ जोड़ै रे। तो वे राम पर तै वो कहा करै ना, चांदणी परी उतरी। अच्छा। चांदणा करी। आण की नरवाजी से वा एकदम न्यू चौंक गई, "क्यां का चांदणा होया?" डर गई बेचारी। तो वा न्यू बोली, "बेटी डरै ना, मैं सूं परी।" अच्छा। अर मैं थारा आज भाग्य लिख के जाऊंगी। हाँ। बोली, "दुनिया की तमनै बहुत सुण ली, मन्नै तेरी पुकार सुणी है रोंदी की।" तो न्यू बोली, "बता।" न्यू बोली, "बता के, तीनों बाहण कट्ठी हो जाओ।" अच्छा। तीनों का न बताऊंगी। तो मांग लियो, अर बेटी सोच समझ के मांगियो। उड़ै सी को एक बन में दरखत सै बहुत भार्या। हाँ। अर उसकै तळै आ जियो तम। हाँ, रात नै। हाँ, दिन में। अच्छा। अर उड़ै थमनै बताऊंगी मैं। हाँ। न्यू बोली, "ठीक सै।" तो बेबे वा नी इतनी कह के डगर गई। तो वा तड़कै उठी, उठ के नर अपणी बेबे तै न्यू बोली, "बेबे, आज उड़ै कोनी जावां खेत में, आज तो उड़ै चालांगे आपां।" बोली, "क्यों?" बोली, "न्यू न्यू एक," बोली, "वा परी आई थी मेरे सपना में, लाले हूँ," बोली, "मन्नै दिखी थी।" हाँ। अर उसनै उड़ै बुलाए सां, अर वा आपां नै वरदान देवैगी। अच्छा। हाँ, न्यू बोली, "ठीक सै, चल।" तो न्यू बोली, "देखे, सोच समझ के मांगियो, कदे इतना मांग ल्यो अक भाई काबू में ना आवै, हाँ। के इतना मांग ल्यो अक भाई थारा कुछ फायदा ही ना होवै।" न्यू बोली, "ना, सोच के मांगांगे।" बोली, "ठीक सै।" तो डगर गी बेबे, जो सारयां में छोटी थी ना, वा तो न्यू बोली, "मन्नै तो इतनी बढ़िया सूरत दे दे, हाँ। अक मन्नै कोई देख दे पसंद कर ले।" अच्छा। हाँ। न्यू बोली, "ठीक सै, तन्नै मिल जाएगा।" फेर बोली, "घमंड ना करिए अपणी सुरती का, तेरे धोरै फेर या रहवै नी गी।" अच्छा। जै तन्नै घमंड कर दिया तो। न्यू बोली, "ठीक सै, कोनी करूँ।" फेर बिचली का नंबर आ गया। बिचली ताई बोली, "बता, तू के मांगेगी?" न्यू बोली, "मन्नै तो धन दे दे।" हाँ। भाई, हम बरत ल्यां, हम तो गरीबी में सड़ां। गरीबी में, हाँ। वे उस ताई सोने की मोहर दे दी जादू की। न्यू बोली, "ले, इसनै बोल दे, जो चाहेगी वो ही मिल जाएगा।" अच्छा। अर बोली, "फेर करिए इस्तेमाल इस जगह सर, कदे न्यू सोच ले कि भाई यो मिल गया तो मैं करां के तै के मांग ल्यूं।" हाँ। जितना तमनै हिसाब सर चाहिए उतना ही मांगिए। बोली, "ना, ठीक सै।" बोली, "घमंड ना करिए।" बोली, "ना, कोन्या करूँ।" फेर बेबे बड्डी का नंबर आ गया। हाँ। बोले, "मांग तू भी।" न्यू बोली, मन्ने तो मेरी काया सुख होणी चाहिए अर मेरी माँ की काया सुख होणी चाहिए। हाँ। दर्द नहीं होणा चाहिए। अच्छा। बोली, और कुछ नहीं चाहता, काया सुख होगी तो मैं आपे करके खा लूँ। अच्छा। न्यू बोली, ठीक सै। तो बेबे तीनवा ताई दे दिया। दे दिया तो वा आगी घर नै। घर नै आके नै तो बेबे छोटी में तो न्यू घमंड सा हो गया, हो तू तो सुथरी सै, सुथरी है। तन्ने तो आपे ले जाएगा कोया। अर बेबे बिचली न्यू माने, अब तेरे धोरे तो कुछ मांगी वो ही मिल जाएगा। मिल जाएगा। तो वे उनका एक जंगल में वा बुढ़िया रहवै थी। वो उन्हें कह्या करै सै, या ये भूतनी तो ऊपर लिखी कह्या करै। चुड़ैल। हाँ, चुड़ैल। वा थी। उसनै बेरा पाट गया। हाँ। अक उनका धोरे तो जादू ही वो गया। हाँ। भाई ना तो चाल तू। वा आई बेबे, आण की न्यू बोली, थारा है ना यो जादू जब काम करेगा, जब तुम मेरे धोरे आओगी, मैं तमने बताऊंगी। अच्छा। हाँ, तो वे वा भी छोटी छोटी दोनों डगर गी। अर बड्डी नै बेरा पाट्या अक वा कित गई। किसे नै बता दी, अक वा तो जो वो, वा चुड़ैल सै ना, उस धोरे जा रही जंगल में। न्यू बोली, ओहो, वा तो बोली, खड़्या ही नाश करेगी। वा बेबे एक बाबा धोरे गई। हाँ। बाबा धोरे जाके न्यू बोली, न्यू न्यू गई मेरी बेबे तो बाबा कर कुछ ना कुछ। उसने दी बेबे एक छड़ी सी। न्यू बोल्या, ले, या वा दिखे ना, जांदी है अर उसने दिखा दिए। अच्छा। वो आपे भस्म हो जाएगी। अच्छा। हाँ, अर बोले, अपनी बाहण नै ले, तू काट। बोली, वो तो खतरा में जाएगी। पर लेके नै बेबे गई, गई तो वा तो उन दोनों ने बैठा री। हाँ। अर न्यू बोली, जांदी न्यू बोली, तू के करण आ गया? न्यू बोली, के मैं नी, मैं काम आई सूं। उसने तो बेबे वा छड़ी उसके न्यू मार दी। हाँ। और वा भस्म। भस्म हो गई। न्यू बोली, भाज ल्यो आड़े। भाज ल्यो तो बेबे आण की नै वा बाबा धोरे बैठ गी तीनों आके नै। न्यू बोल्या, बेटी, तन्ने तो अपनी काया का घमंड कर लिया, अर इसने जो तन्ने जादू आ मिल रहा है ना, इन रुपये का घमंड कर लिया। अक भाई, मैं तो के राखी बन गई। हाँ। हाँ, तो बोल्या, यो मत करो तम, यो थारा कामयाब नहीं होगा, तीनों हिसाब से रहो। हाँ। तो फिर तो बेबे उन हाथ जोड़ लिए, न्यू बोली, ठीक सै, हम कुछ नहीं इतना घमंड करांगे, नहीं तो या अपना सुथरापन का करेगी। हाँ। और ना मैं रुपये का करूंगी। और बोल्या, देख, या लड़की ने अपना ठीक मांग रख्या सै, मेरी काया सुख राख, मेरी माया। अपनी माँ की। हाँ। तो बेबे आण की नै फिर उनने मान ले वो रुपया का, वो जो रुपया नहीं ले थे जादू का, उस तो इतना मांग्या भाई, उनका घर बन गया और तीनों लड़की ब्याही गई। सुहांदा, सुहांदा। हाँ, सुहांदा, सुहांदा हिसाब सिर की अपना तीनों ब्याही गई। हाँ। और उसकी माँ अपना उस घर में मौज से रहने लगी। हाँ। तो बेबे इतनी कहानी थी यार। मैंने को भाई हिसाब सिर मांगो और हिसाब सिर रहो। क्याहें का घमंड नहीं होना चाहिए। घमंड तो बेबे बड़े बड़े का बड़े बड़े कर गए थे। हैं? और उसने तो कही थी, या घमंड ना करियो। घमंड ना करिए। फिर भी करगी। हाँ, तो बेबे बालक थी वह। हाँ। ज्ञान कोनी था। स्याणा हो है ना माणस। ज्ञान आले भी करां घमंड तो। हाँ, कर ज्या बेबे, या का लालच सी ये चीज हो सै। और माँ की चिंता नहीं करी कोई सी, ना, से माँ की काया मांगी। बड्डी ने मांगी। अक मेरी माँ की काया ठीक होनी चाहिए और मेरी ठीक होनी चाहिए और मन्ने कुछ नहीं चाहता। वो बेबे, हाँ। हाँ। राम राम बेबे।